भोजपुरी इवेंट बुक करने के लिए डाउनलोड करें शो मंच। बाजेगा बाजेगा संजीत हो बाजेगा। बीस पार बजवानी लेकिन खुद के कहानी, 20 पार बजवानी लेकिन खुद के कहानी। हल्ला न करी पी के ठेका के पानी। कारतूस मिले वारदात जब जब निकले खुले आम तमंचा। यूपी माँ मैडम जी भाबाटे बदनाम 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 तमंचा। मोहल्ला में हल्ला मचावा कौन कहे शरीफ के हुकाहा ता डॉन। मोहल्ले में हल्ला मचावा कौन के हुकाहे शरीफ के हुकाहा ता डॉन। पाल के मसला बगावत करी कई के बगावत दावत करी। वजूद के लड़ाई बा लंबी चढ़ाई बा। देसी हदेसी तो दुनिया हिलाए बा। शहर में बाटे सन्नाटा अब करते है आराम तमंचा। यूपी माँ मैडम जी भाबाटे बदनाम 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 तमंचा। कलयुग के देखा जमाना में बिक जाते चाराना में। कलयुग के देखा जमाना में मनई बिकत चाराना में। ढेर जने के घरे चर्चा चले हमर कई के बुराई खर्चा चले। करी न बकैती दिल पे डकैती दुनिया करत देख पैसा के खेती। स्वाभिमान के खातिर सुनला मैडम निकला थे तमाम तमंचा। यूपी माँ मैडम जी भाबाटे बदनाम तमंचा। यूपी